हिंदुस्तान में रिथियल वन डे वर्ल्ड कप जे शेड्यूल में देरि खां पोइ मैच जा हंधु तब्दील करण वारे मामले ते बी सी सी आई जी नाहिली खे त अॻु ई वाइक़ो करे छॾियो हो पर हाणे वरी भारतीय क्रिकेट बोर्ड तरफ़ां सिक्योरिटी जो जवाज़ु ॼाणाए पाकिस्तान जूं मैचूं ख़ाली स्टेडियम में कराइण जो फ़ैसिलो कयो वियो आई सी सी वन डे वल्ड कप पंज अक्टूबर खां भारत में शुरू थी रहियो आहे जंहिंखां अॻु टीमुनि खे हिक ॿिए ख़िलाफ़ु वारप मैचूं खेॾियूं आहिनि पर भारतीय मीडिया मौजूब पाकिस्तान ऐं न्यूज़ीलैंड विच में वर्ल्ड कप वारप मैच बंदि दरवाज़नि पुठियां ख़ाली स्टेडियम में खेॾी वेंदी भारती रियासत तेलंगाना जी राजधानी हैदराबाद जी मुक़ामी पुलिस तरफ़ां उणटीह सेप्टेंबर ते शेड्यूल मैच जी मेज़बानी लाइ सिक्योरिटी ॾियण खां इनकार कयो मक़ामी पुलिस तरफ़ां जारी कयल बयान में चयो वियो आहे मैच ॿिनि वॾनि त्योहारनि खां हिकु ॾींहुं शेड्यूल आहे जंहिं दौरान गणेश विसर्जन ऐं ॿिए पासे ईद मिलादनबी सलाह वसलम जा जुलूस निकरंदा इन करे पुलिस फोर्स जी वॾी नफ़री उते मुक़ररु हूंदी हिन हाले सां भारतीय क्रिकेट बोर्ड इख़्तियारनि तस्दीक कंदे चयो जुलूस राति देरि ताईं जारी रहंदा नज़र में रखंदे मुक़ामी पुलिस वारो मुनासिब सिक्योरिटी नाहे ॾेई सघी पर खातरी कराई वई आहे त ॿिनी टीमुनि जी स्टेडियम में मौजूदगी ऐं अचु वञु दौरान खेनि मुकमल ऐं फुलप्रूफ सिक्योरिटी डि॒नी वेंदी ॿिए पासे बी सी सी आई स्टेजिंग एसोसिएशन ऐं टिकेटिंग पार्टनर्स विच में, में मुशावरत खां पोइ तमाशाइनि खे टिकेटुनि रक़म वापसि करण अमल शुरू थी चुको आहे